Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. तो किर तू हीअं अधु रात जो चोरन वांगुर घर में घिरण जो मतलब? यार मुझो भी घर आहे, जॾहिं दिल चवंदी ईंदुसि, जीअं दिल चवंदी ईंदुसि। चोरन वांगुर कचहरे में बीहण जी ज़रूरत? वसीम ठीक पे चए तो किर तू पंहिंजे ई घर में ये चोरन वांगे मुंह ढके ईंदे, वो भी अध रात जो, छा इहो सही आहे? अमा तू हमेशा हिन जो पासो खणंदी आहे। गेट खे तालो लॻल हो, इन करे ट्रपी आयुसि। ईअं अचां अवां ॿिन्ही जी निंड ख़राब थी वञे आहे, इन करे ईअं आयुसि बस। ईअं मुंहुं लिकाए हाँ नकाब करण शुरू कयो थी छा? माना तव्हां ॿई मूंखे एॾो ई साबित करे ई रहंदा। यार मूंखे एलर्जी लॻी पई आहे, ॿाहिरि धूड़ मिटी आहे, इन करे ईअं आयुसि बस। मां हाणे वञा? अञा जांच कंदव? अञा खोड़ कुछ पुछण बाक़ी है। रात घणी थी वई आहे, सुबुह ॻाल्हाईंदासीं। हिन जो मतलब त सुबुह जो भी सुकून कोन मिलंदो न। सुकून त मुंहिंजो बर्बाद आहे। हर वक्त तुंहिंजे लाइ दुआऊं थी घुरां, पर पोइ बि ख़बर न आहे कि तू कहिड़नि रस्तनि ते निकिरी पियो आहीं। मां कहिड़े रस्ते ते थो हलां? ज़रूर हिन ई तव्हांजा कन भरिया हूंदा। मुंहिंजा कंहिं बि कन नाहिनि भरिया। मां पंहिंजे अखियुनि सां जेको ॾिसां पई। मां छॾे ॾिस, रात घणी थी वई, तुंहिंजे लाइ बि देर ताईं जागण ठीक न आहे। सुभाणे सुबुह जो ॻाल्हाईंदासीं। हलारी तूं भी सुन। महिरबानी साईं। हाणे ख़बर न आहे सुबुह जो कहिड़ी JID तश्कील ॾींदव मुंहिंजे ख़िलाफ़। छा तो ॾिसईं ईअं? छा थियो आहे? तुंहिंजूं अखियूं पियो ॾिसां। लॻे तो रात सही सुतो न आहीं। न त एड़ी त काई ॻाल्हि न आहे, मूंखे सुबुह जो निंड आई। पोइ तुंहिंजी अखियुनि जे हेठां हेॾा डरा छो पइजी विया? अचानक मुंहिंजी अखियुनि में तोखे एतिरी दिलचस्पी छो शुरू थी वई आहे? छो जो मूंखे लॻे थो त तोखे का वॾी परेशानी कंहिंखां भॼी रहियो आहे छा? इहो तुंहिंजो वहम आहे। मां कंहिंखां भॼंदुसि? भॼी न पियो त पोइ लिकी पियो? चवण छा थो चईं? साफ़ साफ़ चओ, छा ॻाल्हि आहे? छो जो कल्ह घर वलीद जा माण्हू आया हुआ, पुछनि पिया तुंहिंजो। छा पुछी रहिया हो? चवनि पिया त वलीद तोखे यादि पियो करे। अच्छा, हे अॼुकल्ह तोखे वलीद छो पियो यादि करे? मूंखे न आहे ख़बर। वलीद को सुठो माण्हू त कोन्हे, अव्वल दर्जे जो बदमाश आहे, इहो ॼाणे थो न तूं? हा त जॾहिं वलीद जहिड़ा माण्हू तोखे ॻोल्हींदे ने घर ताईं पुॼी विया आहिनि त इन जो मतिलबु ख़तरे जी घंटी वॼी वई आहे। ज़ाहिर आहे तो जहिड़ी कमज़ोर दिल जे माण्हू लाइ इहा नंढी ॻाल्हि ख़तरे जी घंटी खां घटि न आहे। उन जा माण्हू कल्ह घर में घिड़ी आया हुया, मुंहिंजी इजाज़त खां बग़ैर। ईअं तुंहिंजे लाइ नंढी ॻाल्हि आहे? मुंहिंजो ख़्यालु न आहे त कम अज़ कम अम्मा जो त सोच। घिटियुनि में ॻोल्हींदो थो वधे तोखे, अहिड़ो छा कयो आहे तूं? कमु कंदो आहियां मां वलीद जे लाइ। बसि अञा कुझु पुछणो अथई त पुछ। अंदाज़ो हो मूंखे। ऐं ज़ाहिर आहे वलीद जहिड़े माण्हू जे लाइ तूं कमु करें थो त को नेकी जो कमु त न कंदो हूंदे। हिकिड़ी ॻाल्हि यादि रख तोखे, हाणे अगरि तोखे पुलिस खंबे खणी वई न त मां तोखे छॾाइण कोन ईंदुसि। मूंखे तुंहिंजी मदद जी ज़रूरत बि न आहे। तूं वञी जब्बार जा बूट पॉलिश कर।
जे गुम थियण जी ख़बर पियो पड़ी अख़बार में। उहे भी अॼुकल्ह घणा ई माण्हू गुम थी विया आहिनि। हाँ यार, हूअं बि वक़्तु घणो ख़राब थो हले। माण्हू ईअं था गायब थियनि जीअं सिगरेट जो धुओं हवा में। ओ सुबुह सुबुह दूध पत्ती चाय। अरे चांहि छो नथो पीए? चांहि पी थधी थी थिए। तव्हां ॿई आख़िर चाहियो छा था? छो तोखे असांजो हिते वेहण पसंदि न आयो? ॾिसो, तव्हां कल्ह मुंहिंजे घर आया हुयो ऐं अॼु तव्हां कॾहिं कॾहिं हिते अची आओ। तूं असांजो साथी आहीं ऐं तुंहिंजी ख़ैर ख़बर वठण त असांजो फर्ज़ आहे न। हेॾो होॾो जूं ॻाल्हियूं छॾियो, सिधो सिधो ॿुधायो कहिड़ो कमु आहे तव्हांखे मूंसां? घणो अकड़नि जी ज़रूरत न आहे तोखे। चाहूं त तोखे हितां ज़बरदस्ती हाणे ई खणी हलिया वञो। जेकॾहिं तव्हां मां मूंखे कंहिं बि हथु लॻायो आहे न, कसम आहे मूंखे मुंहिंजी माउ जो जुमा तव्हां छा कंदे अड़े? तूं मारींदे असांखे? हाँ, मार कुटण जी ॻाल्हि न। अड़े ही त पंहिंजो साथी आहे। वहां से इनके गॾु वठी ईंदासीं। वलीद भाउ दावत ॾिनी आहे पांखे। ॾिस वलीद भाई सां जॾहिं मूंखे मिलणो हूंदो मां पाण उन्हनि वटि ईंदुसि। घणो टर टर न कर, असां सां गॾु हल। असां तव्हांजा नौकर न आहियूं जो जॻह जॻह ते तोखे ॻोल्हूं। सुठी ॻाल्हि आहे। हाणे तव्हां ईअं कयो जो तव्हां ॿई हितां वञो, मां पाण अची वेंदुसि तव्हां वटि। असांखे तुंहिंजी ॻाल्हियुनि ते एतबार न आहे। ख़ामोशी सां मूंसां गॾु हल, न त धमकी ॾियण जी ज़रूरत न आहे। ॻाल्हां थो तव्हां सां। शाबाश। जेकी ॻाल्हियूं प्यार सां थी वञनि न, हुनमें झेड़े जी ज़रूरत न आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो तव्हां सभु? बिल्कुल ठीक। ही वसीम साहब आहिनि। अॼु हिननि असांजी कंपनी खे ज्वाइन कयो आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सही तव्हांजी सीट आहे। बाक़ी कंहिं क़िस्म जी तव्हांखे हेल्प खपे, ही सभु मौजूदु आहिनि। ओके, थैंक यू। कीअं आहियो तव्हां सभु? मूं पुछण ते चाहियो त बॉस केरु आहे असांजो? मुंहिंजो मतिलबु आहे फ्लोर इंचार्ज। छा तव्हांखे न आहे ख़बर त असांजो बॉस केरु आहे? न, एक्चुअली अॼु मुंहिंजो पहिरियों ॾींहुं आहे, इन करे मूंखे ख़बर न आहे। तव्हांजो इंटरव्यू कीअं वरितो? ज़ाहिरी ॻाल्हि आहे, जंहिंजी पर्ची आहे उन ई साहब जो इंटरव्यू वरितो हूंदो। अच्छा यार, मां त विसरी वियुमि त साईं जब्बार साहब जी पर्ची आहिनि। साईं तव्हां त डायरेक्ट हेलीकॉप्टर तां लैंड कयो आहे। टेंशन न कयो, चिल कयो। तव्हां चवण छा था चाहियो? हाणे एॾो बि मासूम थियण जी ज़रूरत न आहे। हिते सभिनी दोस्तनि खे ख़बर आहे त तव्हां जब्बार साहब जी पर्ची आहियो ऐं तव्हांखे हिते जब्बार साहब ई वठी आया आहिनि। यार काश असांजो बि एॾो वॾो पबो हुजे हा, ज़िंदगी भर ख्वार न थियणो पए हा। तव्हांखे शायदि ग़लतफ़हमी थी आहे। मां हिते सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजी क्वालिफिकेशन जी बेस ते आयो आहियां। जब्बार साहब मुंहिंजो माइट आहे, इहो महज़ इत्तेफ़ाक़ आहे। यार गुड, वॾो हसीन इत्तेफाक आ। और वैसे भी सभी कहते हैं दिल के बहलाने के लिए गालिब ये ख्याल अच्छा था। अरे अचो अचो तोकीर भाई, अॼु कीअं ग़रीब खाने ते पहुची आओ। तव्हां बि कुझु वठो न। न महिरबानी। ईअं कीअं थी सघे? काफ़ी अरसे खां पोइ शक्ल ॾेखारी आहे सही। किथे एतिरो टाइम? हा हिते ई हुयुसि वलीद भाउ, काॾे वेंदुसि मां? हिते हुए पोइ असांखे नज़र छो न आहे? हा शायदि असां जूं नज़रूं कमज़ोर आहिनि। वलीद भाई मूंखे तव्हांखे कुझु चवणो आहे। चओ न, इन लाइ त हिते वेठा आहियूं। चओ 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 चओ। मां ॼाणा थो त तव्हां मूंखां घणो नाराज़ आहियो। नाराज़? न न न, ईअं कीअं थी सघे? आउं नाराज़ हुजां तोखे हिते छो घुरायो? मां बिल्कुलु बि नाराज़ न। वलीद भाई जेको कुझु बि थियो बहितर थियो। सिटी कोड जे ॿाहिरां जेको कुझु मूं थींदे ॾिठो
उन खां पोइ मुंहिंजो कुझु न करण ई बहितर। जेसि ताईं मां तोखां वज़ाहत नथो करां पंहिंजो ज़बान बंदि रख। तव्हां मूंखे कुझु बि न चओ, पोइ बि मां तव्हांजे दिलि जी ॻाल्हि सम्झी सघां। सची तो त मूंखे इमोशनल करे छॾियो, किथे रोवांदे त न? पर मुंहिंजो हींअर रोअण जो इरादो न आहे। बाक़ी कंहिंजी रत आहे सुकून हासिल करे सघां। रत त छा वलीद भाई, तव्हांजे लाइ मुंहिंजो सिर बि हाल आहे, पर तव्हां पहिरियां मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। सुठी ॻाल्हि आहे, सिर्फ़ु 1 मिंट आहे तो वटि, जेको चवणो थी चई छॾ। ॾिसो वलीद भाउ, मूंखे रुगो 30 सेकंड घुरिजनि। सभिनी खां पहिरियां त जंहिं बि तव्हांखे ॻाल्हि ॿुधाई आहे उहा ग़लति ॿुधाई आहे। फ़हीम सां गॾु सिर्फ़ु 2 सिपाही न हुया, फ़हीम सां गॾु इलाही सिपाही हुआ। कूड़ पियो ॻाल्हाए वलीद भाउ, आऊं बि उते बीठो हुउसि, अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे। जॾहिं वलीद भाई ऐं मां ॻाल्हायूं था त तूं विच में छो थो ॻाल्हाएं? ज़रूरी न आहे त जेको यूनिफॉर्म में हुजे उहो पुलिस वारो ई हुजे। पुलिस वारे खे सुञाणण जे लाइ बाज़ जूं अखियूं घुरिजनि, बाज़ जूं। मां तुंहिंजी नज़रुनि खां बि वाक़िफ़ आहियां। तूं रुगो छोकिरियुनि खे छेड़े सघंदो ऐं शराब ऐं कबाब। हा सही पहुचे, तू निकर, तू हल। वलीद भाउ आऊं? हा हा तोखे पियो चवां, तर तूं बि नथा वञ। छाणे बाज़ आहे। वलीद भाई इहो त बस कुछ भी वधीक चवण जी ज़रूरत न आहे। मूंखे कल्ह ई रिपोर्ट मिली वई त फ़हीम असांजे ख़िलाफ़ बयान ॾिनो आहे ऐं मथों को ऑर्डर आयल आहे त फ़हीम खे भली जेल में सड़ण ॾियो। इहा ॿुधाइण जी का ज़रूरत न आहे त तूं एतिरो टाइम किथे। पुलिस असांजे तमूरनि माण्हुनि खे ॻोल्हे थी, जंहिंमें तूं बि शामिल आहे। तोखे पुलिस जी नज़रुनि खां बचाइण असांजो कमु आहे। 2-3 ॼाड़ा घर खां ॿाहिरि न निकिर, जिगरो आई तो मत। ही फाइल मुंहिंजी आहे। हिन फाइल खे मूंखां सिवा केर बि न आहे पढ़ंदो। मूंखां पुछी बग़ैर ॿीहर हिन फाइल खे हथ न हणिजो। छा मतलब? मतलब इहो त इन में ख़ासि रिपोर्टूं आहिनि। बराए महिरबानी इन खे रखी छॾियो। पर मूं त रुगो ॾिठो आहे, कुझु कयो थोड़ी। थैंक यू। हाँ, इन ड्रॉर में मुंहिंजी फाइल आहे ऐं इन में काफ़ी अहम रिपोर्ट्स आहिनि।
इधर आ। कौन, मैं सर? हाँ तू, और कौन? इधर आ, इधर आ। जी सर। कहाँ रहते हो? मैं सर वो ये पुरानी बस्ती है, बिल्डिंग के पीछे ही रहता हूँ यहाँ। अच्छा यहीं रहते हो। अच्छा करीब में कोई चाय वाय का ढाबा है यहाँ पे? चाय का ढाबा? तो और शराब खाने की बात कर रहा हूँ। जी चाय का ढाबा उस तरफ गली में जाएंगे, उल्टे हाथ पे मुड़ेंगे, सामने ही चाय का ढाबा है वहाँ। वसीम साहब, जब्बार साहब तव्हांखे पंहिंजे ऑफिस में घुरायो आहे। मूंखे? जी। अच्छा मां अचां थो। पर्ची। यार काशिफ, अलाए छो मूंखे हिन शख्स खां खौफ पियो थिए। खौफ वरी छा जो यार? यार ही जहिड़े तरीक़े सां हिन ऑफिस में पर्ची ते आयो आहे, ऐं मज़े जी ॻाल्हि त बॉस जो माइट बि आहे। त पोइ छा आहे? ऐं हाणे मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुध। अॻिते हाणे जेको कुझु बि करिणो आहे न, होशियारी सां। आज वे जी सर, तव्हां सॾियो? अॼु ऑफिस में तुंहिंजो फर्स्ट डे हो, कीअं रहियो? सर वो छा थियो वसीम? मां को एतिरो मुश्किल सवाल पुछियो आहे जो एतिरो सोच में पइजी वई। सर अहिड़ी ॻाल्हि न आहे। एक्चुअली अॼु मुंहिंजो पहिरियों ॾींहुं आहे त मां सम्झण जी कोशिशि कयां पियो त हिते कमु कीअं थो थिए। आई एम श्योर तूं जल्दी समझी वेंदे, ऐं मुंहिंजी ख़्वाहिश आहे जो तूं जल्दी समझी वञे। जी सर। मूंखे ख़बर आहे जो तूं ईमानदारी सां कमु कंदे। सर मां पूरी कोशिशि कंदुसि त ईमानदारी सां ई कमु कयां, पर हिन ॻाल्हि जो अंदाज़ो तव्हांखे कीअं थियो? मूंखे अंदाज़ो आहे हिन ॻाल्हि जो, छो त ईमानदारी तुंहिंजी रत में शामिल आहे। तुंहिंजे वालिद साहब खे मां ॾिठो आहे, घणो ईमानदार माण्हू हुयो। जी सर मूंखे ख़बर आहे। हेलो पापा। तूं ऑफिस में? मां तोखे चयो हो जॾहिं बि ईंदे मूंखे इंफॉर्म कजांइ। ही मुंहिंजे पापा जानी जी ऑफिस आहे। मुंहिंजी जॾहिं दिलि चवंदी मां अची वेंदसि। तू भी न बस। अच्छा हिन सां मिलो, वसीम। हेलो। हाय। ए छा हेलो हाय को मिलण जो तरीक़ो आहे? कज़न आयो तो आप, ठीक तरीके से मिलो। ओ तू अंकल इफ्तिखार जो पुट आहीं? आई एम सॉरी, मूं तव्हांखे सुञातो कोन हो। कीअं आहियो तव्हां? बिल्कुलु ठीक, काफ़ी वॾो थी वियो आहीं ऐं थोरो हैंडसम बि। वसीम माइंड न कजे, थोरी मुख़्तलिफ़ आया लॻा आहे। पापा सिधो छो नथा चओ त थोरी चरी आहियां। ख़ैर मां असल ॻाल्हि त विसारे छॾी। मूंखे तव्हांजी गाॾी जी चाबी खपे। छो? मूंखे पंहिंजी फ्रेंड सां गॾु घुमण वञिणो आहे। ऐं मां घर कीअं वेंदसि? मुंहिंजी गाॾी ते इते बीहारे थी वञां। न न न, लास्ट टाइम भी तू मुझे गाड़ी जो बम्पर डैमेज कयो। पापा हिन दफ़ो कोन थींदो, प्रॉमिस। बम्पर डैमेज न कंदे त ॿी को शइ टोड़ींदे। पापा हिन दफ़ा ध्यान सां हलाईंदसि, प्लीज प्लीज प्लीज। थैंक यू पापा। बाय वसीम। वॾी थी वई आहे लेकिन अञा भी बचपन हो थी, ज़िद्दी भी हिकु नंबर जी। अच्छा सर मूंखे भी इजाज़त ॾियो। हाँ ठीक आहे, मूंखे उम्मीद आहे जो ईअं ई ईमानदारी सां कमु कंदे तो। थैंक यू सर।
हेलो, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी। ड्रामा सीरियल फ़ासिला जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।